سب سے بہترین ایکٹیویٹی جو آپ تاشقند میں رات کے وقت کر سکتے ہیں وہ ہے سڑکوں پہ نکل جائیں، لوگوں سے پوچھتے ہوئے مختلف ڈائریکشن Девочка, пожалуйста, где Минар Моск? Минар. Это там? Спасибо. ہمارا ٹارگٹ چار مینار ماسک ہے، مسجد ہے، وہاں پہ ہم نے پہنچنا ہے اور ٹارگٹ ہمارا یہ ہے کہ کوئی ایپ نہیں یوز کرنی، کوئی ڈائریکشن فائنڈر یوز نہیں کرنا، جسٹ لوگوں سے پوچھتے جانا ہے، چلتے جانا ہے اور اس طرح ایک نہ صرف خوبصورت شام جو ہے وہ انجوائے کرنی ہے بلکہ لوگوں سے بہت زیادہ انفارمیشن لینی ہے، ان کے ساتھ بہت ساری چیزیں شیئر کرنی ہے، ان سے ڈائریکشن دینی ہے، ان کا رویہ، ان کا انداز، ان کی خوبصورتی، ان کا چال ڈال، ہر چیز جو ہے اس کو نوٹ کرنا ہے۔ تو یہ آئے ذرا ان سے بھی پوچھیں۔ Девочка, пожалуйста, где Минар Моск? Минар Моск. Минар Masjid. Mosque. Minar. हाँ. Do you speak English? The English, yes. Okay. Minar. Okay. It's here Minar Mosque. You would like go Straight go. yeah, but you want to go by walking? Peshkom. Yes, by walking. Oh my god. You speak well English. I'm up for interview. No, you speak well. It's really sad. Okay. Mm-hmm. Right now here, okay. Yes. You go from Badamzar Хорошо. to this. I forgot this name. Okay. Mm-hmm. Okay. And after you go right, Okay. and here is Moscow. Хорошо. Большое спасибо. یہاں پہ لوگ زیادہ تر انگلش سیکھنے کے لیے انگلش میں بات کرنا پسند کرتے ہیں، لیکن زیادہ جو افیکٹو یا اسٹرانگ لینگویج ہے وہ ظاہر ہے رشین ہی ہے۔ تو بہرحال آپ کو معلومات دینے کے لیے، رہنمائی دینے کے لیے، آپ سے بات چیت کرنے کے لیے کچھ نہ کچھ لفظ جو ہے وہ انگلش کے بھی بول لیتے ہیں اور یہ بڑا مزیدار لگتا ہے، بڑا انٹرسٹنگ لگتی ہے ایک چیز، تو اس حوالے سے یہ چیز جو ہے یہاں پہ بڑی عام ہے۔ اچھا، روڈ پہ چلتے ہیں سب سے پہلا جو امپریشن آپ کو ملتا ہے وہ ہے بہت ہی کول، کام اور پرسکون جو ماحول ہے، خاص طور پہ کسی بھی روڈ کے کنارے جو بنا ہوا فٹ پاتھ ہے، واک وے ہے، اس کے اوپر چلتے ہوئے آپ نہ صرف رنگ برنگی جو لائٹیں ہیں، دور دور سے مختلف جو ریفلیکشن آتی ہے، عکس ان کا آتا ہے، وہ خوبصورت لگتی ہیں، بلکہ آپ کو زندگی کا جو انداز ہے وہ بھی دیکھنے کو ملتا ہے۔ دیکھیے ذرا ٹریفک کتنے ہی آرام سے، سکون سے، کوئی شور نہیں، کوئی ساؤنڈ نہیں، کوئی ہارن نہیں، کوئی گڑبڑ نہیں، کوئی شاؤٹنگ نہیں، بالکل آرام سے جو ٹریفک ہے وہ چل رہی ہے اور انہی فٹ پاتھ کے اوپر جو لوگ ہیں وہ آ رہے ہیں، جا رہے ہیں ایک ڈائریکشن سے دوسری طرف، اور اس طرح یہ سامنے آپ کو وہی جو ٹی وی کا آپ نے دیکھا تھا جو ٹاور ہے وہی ہے، اسی سے ہم پاس کے گزر کے مین روڈ کے اوپر جا رہے ہیں۔ Извините, девушка, пожалуйста, где Минар Mosque? Minar Mosque. There. You can go right. Okay. After. Straight forward and then Yes, of course. You can go right or left? No, this way. This way? Please, this way. Through this way. Yeah, okay. And after two. Okay. Just a minute. Okay. You will arrive after 2 stops. Oh, 2 stops? Yeah. Okay. 2. Thank you very much. So nice of you. یہ لوگ بھی پسند کرتے ہیں کہ آپ نے ایک جگہ سے دوسری جگہ اگر جانا ہے تو
बेहतर है कि आप शॉर्टकट रास्ते की बजाय मुख्तलिफ जो खूबसूरत रास्ते हैं उनपे चलें। Ez venite Diyavuşka Pazarlısta gide Minar Mosque. Prema? Diyavuşka Pazarlısta gide Minar Mosque. Minar Mosque. Do it again. Straight forward. Prema? Right there. Ah, yes. There. Спасибо. Diyavuşka Pazarlısta, как называется это место? Как, what is the name of this place? Unisabat. Улица? Unisabat. Yunisabad. Yunisabad, aaj. Yes. Спасибо, большое Where are you спасибо. from? I am from Pakistan. Pakistan. Yes, I'm from Pakistan. I am vlogger and I travel a lot. Travel? Yes, I'm vlogger. Yes. Good. I have YouTube channel if you like. You can see. Yes. Not YouTube, Instagram use. YouTube. Yes. Paradise Surfer. It is Paradise Surfer. You will learn many languages as well. No. Yes. Paradise Surfer, Gem of Central Asia. Gem. This. Yes. This one. Yes, this one. Okay. Thank you very much. So nice of you. आपने देखा कि ये लोग जो हैं कितने जज्बे से, कितने शौक़ से, कितनी खुशी के साथ जो है आपसे जो मालूमात, और ये इनका एक कल्चर है कि घुल मिल जाना, बातचीत करना, किसी से मालूमात लेना, ये एक बहुत ही खूबसूरत पहलू है इस माशरे का। लोगों के पास बहुत वाफर मकदार में टाइम होता है घूमने फिरने का, चलने फिरने का, बैठने का, गपशप लगाने का। लाइफ बहुत रिलैक्स है, बड़ी आरामदेह ज़िंदगी है, किसी को कोई जल्दी नहीं है, कोई मुसीबत नहीं है, कोई परेशानी नहीं है। ज़ाहिर है दुनिया के हर माशरे में मसाइल होते हैं, लेकिन इनकी जो रूटीन है शाम की या रात की घूमने फिरने की, उस पर किसी भी किस्म का कोई फ़र्क या रुकावट जो है वो नहीं आती। ये लोग प्लान करके बाकायदा निकलते हैं घरों से, लंबी लंबी वॉक करते हुए, फुटपाथों से, रास्तों से गुजरते हुए दोस्तों के साथ मिलते हैं, फिर किसी ना किसी जगह मिल बैठते हैं, बेंचों के ऊपर बैठ जाते हैं। इन वॉकवेज़, मेन रोड के साथ वॉकवेज़ बने, उन वॉकवेज़ के साथ पूरी जो रोड्स हैं वो बनी होती हैं, बेंचेस लगे हुए हैं, सिटिंग अरेंजमेंट किया होता है, पार्क बने हुए हैं, फुटपाथ के साथ स्पेशल जगह होती हैं स्पेयर। तो आए ज़रा इनसे भी पूछें। As you need to Diyavuşka Pazarlısta, where is Minar Mosque? Спасибо большое. शाम होने का मतलब ही ये होता है कि आप अपनी सहेलियों के साथ, दोस्तों के साथ टाइम तय करें और बाहर निकलें, घूमें फिरें, इकट्ठे होके बातचीत करें और इस तरह एक खूबसूरत जो शाम है उसको एंजॉय करें। बहुत सारी जो मालूमात हैं माशरे को ख़ास तौर पे ऑब्ज़र्व करना, लोगों का रवैया, बातचीत करने का अंदाज़, उनकी खुशियाँ, उनके ख्वाहिशें, उनके जज्बे, उनकी प्लानिंग, लाइफ की, रहने सहने का तरीका, क्या वो पसंद करते हैं, क्या वो पसंद नहीं करते, किन चीज़ों से वो खुश होते हैं, क्या चीज़ें जो हमारे और उनके दरमियान मुश्तरका हैं, कॉमन हैं, क्या चीज़ें जो बहुत ज़्यादा फासला या फ़र्क रखती हैं, किन चीज़ों से मिल के ये माशरे के अंदर मज़ीद खूबसूरती या बैलेंस लाते हैं। और इस तरह दोस्तों बहुत सारी ऐसी मालूमात हैं, चीज़ें हैं
جو کہ صرف اور صرف آپ کو اسی صورت میں ملتی ہیں جب آپ جہاں بھی سفر کریں ان لوگوں سے بات چیت کریں، ان کے ساتھ مل بیٹھیں، اور آپ دیکھیں گے یہ لوگ اتنے مہمان نواز ہیں کہ بہت زیادہ تو نہیں لیکن چائے کافی پہ آپ کو لازمی طور پہ انوائٹ کریں گے۔ اگر آپ باہر بیٹھے ہوئے کسی بندے سے کوئی معلومات لیں اور کچھ کھا پی رہا ہو تو وہ فوراً سب سے پہلے آپ کو آفر کرے گا، جیسے کوئی کولڈ ڈرنک ہے، پانی ہے، آئس کریم ہے۔ تو یہ غالباً اس معاشرے کی جو مہمان نوازی ہے، جو سلک روڈ ٹریڈیشن ہے، جو مختلف سویلائزیشنز کا یہاں پہ ملاپ ہوا ہے، انہوں نے یہ چیزیں، یہ خوبیاں ان کے اندر پیدا کی ہیں، اور اس لیے یہ بہت زیادہ ویلکمنگ اور خوش آمدید کہنے والے، محبت کرنے والے، خلوص دینے والے اور آپ کے ساتھ چلنے والے جو لوگ ہیں ان میں شمار ہوتا ہے ان کا۔ Девочка, пожалуйста, где Минар Моск? Нароста. No, это не там. Это Мечеть, станция метро. Моск. Мозг. Минар Моск. Мечеть. Наша минор. White Mosque. Моск. И это... Да. Как Vlogger. классно. Я Вы vlogger откуда? Paradise Surfer. Paradise Surfer. Как здорово. Классно. А вы откуда? Я из Пакистана. Как здорово. Я говорю не только по-русски, по-английски, по-французски, можно по-испански, снять вас по-урду. на Я говорю видео? 2 языки. Можно вас снять на видео? И можете подписывайтесь, если вы хотите. Хорошо, да. Хорошо. А вы в Инстаграме есть? No, это YouTube. Paradise Surfer. Да, Ой, вот классно. Мы сейчас встретили блогера из Пакистана. Спасибо. Вы знаете очень много языков, да? Да. А какие языки вы знаете? По-русски, по-английски, по-французски, по-испански, по-урду, по-хинди, по-панджаби, по-арабски. Сейчас я изучаю китайский. Ты просто супер. Вам сколько лет? А? Вам сколько? Сколько? Да. Сколько лет? Как догадаться? Вы можете догадаться? Вы можете догадаться. Ну, Сколько сколько ты, ты да? примерно дашь, да? Не знаю, ну, может быть... я забыла. 45? 40? Да. 5, 46. 45? Да. 46. Как здорово. Хорошо. Классно. А в каких странах вы были? Я? Да. Я раньше был в Казахстане, и сейчас в Узбекистане, потом я уже в Таджикистан, и в будущем году я в Париж, Франс, потому что я работаю, я инженер, я инженер, communication satellite, communication, satellite communication. Я работал, сейчас я работаю в Пакистане, и потом в будущем году я в там, и я буду учить с вами тоже французский, если вы хотите. здорово. Это эпизод, и это la fin, regardez. Это fin. После каждого выпуска это здесь. Lesson. Сейчас это русский, Да. а потом я буду начинать французский, и потом испанский. Это очень легко изучить, потому что вы, когда вы увидите там, здесь, окей, да, окей, это автоматически, это вы изучите очень сильно и очень, сказать, rapid. Это. Как это Быстро изучаете, очень быстро изучаете. Все говорят в Пакистане, что узбекистанские люди очень милые, тихие, добродушные, жизнерадостные.
гостеприимные, это правда, 100% правда. Очень приятно. Очень приятно. А вы одни, что ли? Да, я один. Классно. Это так Мне нравится здорово. путешествовать в мире. Меня зовут Зарина, это моя подруга Зумрад. Зумра. Мы из Ташкента. Передаем всем привет. Окей. Всему Пакистану привет. Да. Хорошо. Давайте я вас Давай сниму. теперь вас. Идемте. Да. Да, идемте. Прикольно. Дай мне телефон свой, я тебя поснимаю. Телефон. Все, иди. Вот машины. Вот. Снимает людей из Пакистана, вот. Даже иностранцев снимает. А как вас зовут? Обращайтесь за проект. Мохаммад Фез. Мохаммад Фейс. Фейс. Мохаммад Фез. А, Махмуд Фейс. Мохаммад Фез. М. Start vlogger tours. Да. We started the vlogger Я tours. должна стать блогером? Да. Это очень интересно. Это очень интересно работа. Это Блогерство. Блогер. И путешествий многие страны, многие говорят с людьми, тогда увидеть разные культуры, разные музыка, разные многие вещи разные. Ви может получить архитектурно особенно. Это очень интересно. Мне говорят, что я должна стать блогером. Да. Скажите, пожалуйста, моим подписчикам. Зумрад должна стать блогером. тоже стать блогер. Это очень интересно. Все, я с сегодняшнего дня блогер. Ура! Спасибо. Да. Большое спасибо. Вам тоже Большое спасибо. Прямо. Прямо. Большое спасибо. अस्सलाम वालेकुम. लोग बातें करने के बहुत शौकीन हैं और ख़ास तौर पे अगर इनको पता चल जाए कि आप इनके मिलते जुलते बैकग्राउंड से हैं तो ये बहुत ज़्यादा उस चीज़ को एंजॉय करते हैं, मालूमात लेते हैं, पूछते हैं आपकी फैमिली से लेकर पूरी तफसील पूछते हैं, कैसे रहते हैं, क्या पसंद करते हैं, क्या नापसंद किया जाता है वहाँ पे, यहाँ पे आपको माहौल कैसा लगता है, लोग कैसे हैं, खाने पीने का और रहने सहने का अंदाज़ आपको कैसा लगता है। बहरहाल एक दफ़ा बात शुरू हो जाए तो फिर आपकी कोशिश होती है कि अब बात को वाइंड अप किया जाए। इन लोगों के पास बहुत ज़्यादा टाइम है रिलैक्स करने का, बातचीत करने का, बैठने का, गपशप लगाने का। जहाँ भी आप जाएं आपको देखें कि लोग बैठे हुए मिलेंगे बेंचों के ऊपर, खुले खुले रास्ते, बहुत थोड़े थोड़े लोग, टामा टामा लोग, और ज़िंदगी का जो रंग है, जो पहलू है, एक स्मूथ तरीके से चलता हुआ आपको नज़र आता है। ज़्यादातर लोग सेटिस्फाइड हैं अपनी जॉब से, अपनी एक जो एक्टिविटी है लाइफ की उससे। ज़ाहिर है दोस्तों वो तो मसाइल हर जगह हैं कि इंसान कभी भी शायद सेटिस्फाई नहीं होता अर्निंग से, और शिकायतें रहती हैं कि अखराजात ज़्यादा हैं। लेकिन यहाँ पे इन्होंने एक रास्ता निकाल लिया है कि अपना जो काम है मखसूस वो करो, उसके बाद अपने ज़ात के लिए टाइम निकाल लो। अपनी ज़ात से मुराद ये है कि अपने दोस्तों के लिए, अपनी कंपनी के लिए, अपने घूमने फिरने के लिए जो एक खूबसूरत एक्टिविटी हो सकती है उसको निकाला जाए, बैठा जाए, गपशप लगाई जाए और एक खूबसूरत शाम जितने भी अच्छे तरीके से, खुशगवार तरीके से आप गुजार सकते हैं वो गुजारी जाए। और ज़्यादातर उसमें यही होता है कि बड़ी लंबी लंबी वॉक जो हैं वो की जाती हैं। मौसम बहुत अच्छा है, देख लें जून जुलाई के महीने में भी मौसम का ये अंदाज़ है कि बिल्कुल आपको गर्मी का एहसास नहीं है, बड़ा प्लेजेंट वेदर है, हल्की हल्की भीनी भीनी खुशबू वाली हवा जो है वो चलती रहती है, एयर फ्रेश है क्योंकि ग्रीनरी बहुत ज़्यादा है यहाँ पे, और किसी किस्म की जो पोल्यूशन का फैक्टर है वो आपको यहाँ पे नज़र नहीं आता। और इसके अलावा जो रचा बसा माहौल है, सफाई सुथराई है हर जगह, वो भी आपको जगह जगह नज़र आती है। It's been ite Fazal Usta. Gede Minar Mosque. No, mosque. Eta ne metro. Mosque.
Mosque. Это мечеть. Мечети, да. Где? Construct one. Там? Yeah. Там тоже реки, лист реки. Yeah. These maps. One second. You have to go Okay. go straight. Go straight. Okay. Yeah. And what platform? This is. Almost 1 kilometer. 1 kilometer. Yeah. Okay. Fine. In this direction. Yeah. Большое спасибо. Не за что. यंग लोग ज़्यादातर आइसोलेटेड बैठना पसंद करते हैं और जो माहौल होता है, जो एनवायरनमेंट होता है, वो उनका फोकस होता है। ज़्यादा पसंद करते हैं कि खुली डुली हवा में, फ़िज़ा में बैठा जाए, गपशप लगाई जाए। और इस तरह जो बुज़ुर्ग लोग होते हैं वो भी अपने अपने अंदाज में जब घर से निकलते हैं तो अपनी पसंद की जगह पे घूमने फिरने वाली, बैठने वाली, खाने पीने वाली, चाय या इस तरह की जो चीज़ें होती हैं अपने हिसाब से वो देखते हैं और एंजॉय करते रहते हैं। इस शामों का यहाँ पे इसलिए भी एक ट्रेडिशनल आपको रोल नज़र आता है कि हिस्टोरिकली क्योंकि ताशकंद वगैरह जो हैं ये सारा इलाका सेंट्रल एशिया का जो है। आइए ज़रा इनसे भी पूछते हैं कुछ। बहुत ही अल्लाह तरीके से रशियन के अंदर इन्होंने बताया और साथ ही डायरेक्शन जो है जिस तरफ मैंने जाना है उनकी डायरेक्शन फिंगर्स के साथ उन्होंने पॉइंट आउट की कि आप इस रास्ते पे ऐसे आपने यूँ जाना है और सामने मस्जिद जो है वो आ जाएगी। वंडरफुल दोस्तों, आप देखें कि कितना ही खूबसूरत शाम का जो कल्चर है, अंदाज़ है ज़िंदगी का, वो यहाँ पे आपको देखने को मिलता है। और Извините, девушка, пожалуйста, где where is Minor Mosque? Minor. Straight forward. Straight. This way. Bodomzor Okay. after Minor. Minor. Okay. Straight. Doğru, straight будет Okay. doğru gider. Okay. Спасибо. हर कोई आपकी मदद के लिए तैयार हो, गाइड करने के लिए, रहनुमाई देने के लिए, आपको कंपनी देने के लिए। तो क्या ऐसा तसव्वुर हो सकता है कि इंसान ये महसूस करे कि मैं एक पराए देश में हूँ या मैं एक ऐसे एनवायरनमेंट में तन्हा फिर रहा हूँ जहाँ मुझे कोई नहीं जानता? बिल्कुल नहीं। आप ऐसे ही महसूस करते हैं जैसे आप अपने दोस्तों के साथ घूम फिर रहे हैं, अपने फ्रेंड्स के साथ गपशप लगा रहे हैं, फैमिली मेम्बर के साथ बाहर निकले हुए हैं और लाइफ जो है उसको एंजॉय कर रहे हैं। लंबे लंबे जो वॉकवेज़ हैं इनका सबसे ज़बरदस्त ज़ाहिर रशियन स्टाइल का ये सारा सेटअप है। तो मकसद यही है कि लोग पैदल चलें, वॉक करें। Извините, пожалуйста, это Minor Mosque. Это метро или мозг? Метро. Это метро? Да. Мост. Minor Mosque где? Mosque там? Это только метро. We just know this mosque. No, не мост. Мост прямо и налево вам сейчас нужно. Прямо и налево? Да. Прямо и вот отсюда налево нужно. Там Где? мост. Где? Отсюда налево Это сюда. Left. светофора. Yes. Светофор спасибо. left. Большое спасибо. Спасибо. मालूमात लेने का जो तरीका है वो ये है कि आपको पहले तो ये पता होना चाहिए कि आपने जाना पे कहाँ पे है, ठीक है। उसके बाद एक और तरीका है, वो ये है कि आपने उनको बता देना है, जिनसे भी मालूमात लेनी है, कि मैंने पैदल जाना है, एंजॉय करते हुए जाना है, मुख्तलिफ जो रास्ते में आने वाली अट्रैक्शंस हैं उनको देखते हुए जाना है। तो फिर देखें आपको कितनी वैरायटी के रास्ते, कितनी मुख्तलिफ जो चीज़ें हैं वो देखने को मिलेंगी। अब मिनार मॉस्क पे हमने जो जाना है
اس کے راستے میں بے شمار جو انٹرسٹنگ چیزیں ہیں جو کہ آپ نے سوچی بھی نہیں ہوں گی. جس طرح آپ مختلف راستوں سے گزرتے ہیں, مختلف جو نیٹ اینڈ کلین پاتھ آپ کو نظر آتے ہیں, جو کراسنگز ہیں وہاں پہ جو بیٹھے ہوئے لوگ ہیں, جو گپ شپ لگتی ہے, جو آپ ایک دوسرے کی خیر خیریت پوچھتے ہوئے آگے کی طرف بڑھتے ہیں, یہ ویسے کسی بھی پلاننگ کیے ہوئے راستے سے آپ کبھی بھی یہ چیزیں جو ہے نہیں کر سکتے. دوسری چیز یہ ہے کہ اگر شام کو موسم ظاہر ہے ویسے ہی تاشکند میں موسم بہت زبردست ہوتا ہے شام کے وقت جو ہے, تو اگر آپ نے اس کا ریئل انجوائے کرنا ہے کہ یہ لوگ ایک خاص موسم کے اندر کس طرح جو زندگی ہے وہ گزارتے ہیں, تو مور اور لیس جو لباس پہننے کا طریقہ ہے, جو رہنے سہنے کا عام طور پہ طریقہ ہے, وہ زیادہ تر ویسٹرن سٹائل ہی ہے ان لوگوں کا. تو پھر بھی اگر ان ڈیپتھ آپ نے انالیسس کرنا ہو, سمجھنا ہو معاشرے کا, ان کا انداز زندگی کا, تو شام کا جو واک ہے, شام کی اس میں باہر نکلنا اور پیدل ایک جگہ سے دوسری جگہ جانا اور مختلف اسپاٹس کے اوپر, مختلف جگہوں کے اوپر لوگوں سے ملتے جانا, بات چیت کرتے جانا, پوچھتے جانا, یہ ایک بہت ہی دلکش جو منظر ہے, جو ایکٹیویٹی ہے وہ آپ کو دیتا ہے. کئی کلومیٹر چلنے کے بعد آپ کو انرجی بھی فیل ہوگی, فٹنس بھی فیل ہوگی, فریشنس بھی فیل ہوگی, آپ بالکل اکتاہٹ کا شکار نہیں ہوں گے. شاید اس کی وجہ یہ ہے کہ یہاں کا جو انوائرمنٹ ہے وہ بہت زبردست قسم کا ہے, کھانے پینے کی جو چیزیں ہیں ان میں بھی شاید کوالٹی ہے. اس حوالے سے یہ جو نیٹ اینڈ کلین انوائرمنٹ ہے وہ بھی اپنا رول ادا کرتا ہے. اور اس طرح دوستوں یہ ایک سب سے خوبصورت ترین ایکٹیویٹی ہے جو کہ یہاں پہ ریکمینڈ کی جاتی ہے. کوشش یہ کریں کہ ایک اسپیشل نائٹ جو ہے دوپہر کے بعد سے لے کر رات گئے تک صرف کسی کام کے لیے ڈیڈیکیٹ کریں کہ آپ نے باہر نکلنا ہے, بات کرنی ہے, لوگوں سے بات چیت کرنی ہے, معلومات لینی ہے, ان کے ساتھ شیئر کرنی ہے, بہت ساری چیزیں ان سے گائیڈ لائن لینی ہے, ڈائریکشن لینی ہے. اور آپ دیکھیں کہ کتنا ویلکمنگ انداز میں آپ کو جو رہنمائی ملتی ہے, گائیڈ لائن ملتی ہے. آپ کو اگر کوئی چیز بڑی مزیدار چیزیں دیکھنے کو ملتی ہیں کہ اگر کوئی آئس کریم کھا رہا ہے, کوئی پانی پی رہا ہے, کوئی کولڈ ڈرنک پی رہا ہے, تو جو ہی آپ اس سے کوئی معلومات لیتے ہیں تو وہ فوراً آپ کے لیے تیار ہوتا ہے. یہاں پہ ایک بات اور بھی بڑی کامن ہے, وہ یہ ہے کہ کہا جاتا ہے جی کہ اگر شام سے پہلے آپ نے واک نہیں کی, گھومے پھرے نہیں ہیں, دوستوں کو ٹائم نہیں دیا, ریلیکس نہیں کیا, تو سمجھیں کہ آپ کی شام, آپ کی جو رات ہے وہ بیکار گئی. کہنے کا مطلب یہ ہے کہ ان کے کلچر کا یہ بہت امپورٹنٹ حصہ ہے کہ یہاں پہ عام آئیں, گھومیں پھریں, زندگی کو بھرپور طریقے سے انجوائے کریں, اور اس طرح ریفریش ہو کے اپنی سارے دن کی جو ایکٹیویٹیز ہیں ان کو ایک طرف رکھتے ہوئے تر و تازہ ہوں. اور اس طرح جب آپ واپس اگلے دن کی تیاری کے لیے جائیں تو رات کی نیند اور سکون جو ہے وہ آپ کو اگلے دن کے لیے مکمل طور پہ تیار کر دے, ریفریش کر دے, ایکٹیو کر دے, اور آپ کے اندر انرجی جو ہے وہ بھر دے. یہاں پہ اس معاشرے کے انداز سے یہ پتہ چلتا ہے کہ لوگ جو ہیں اپنی روٹین کی جو لائف ہے اس کو بالکل اسی طریقے سے ہی گزارتے ہیں, اور اس پہ کسی قسم کا کوئی کمپرومائز نہیں ہے. کام اپنی جگہ پہ, ریلیکسیشن, انجوائمنٹ, گھومنا پھرنا اور اپنی ایک خوبصورت زندگی کا جو پہلو ہے اس کو برقرار رکھنا, یہ اپنی جگہ پہ. تو جب بھی آپ آئیں تاشکند تو یہ چیز لازمی طور پہ یہاں پہ آپ آزمائیں, اور آپ دیکھیں گے کہ ٹورزم کا جو مزہ ہے وہ کئی گنا زیادہ ہو جائے گا. آئیے ذرا ان سے بھی بات کرتے ہیں, چھوٹے موٹے لوگ کیا کر رہے ہیں یہاں بیٹھے ہوئے. Das weite gede Minar Mosque. Minar Mosque, okay. Да. You should like go left. From here? Yes. Okay. Большое And go спасибо. straight. Как вас зовут? Иман. Иман?
Wih, ito ocean krasiwa imya, ito ocean krasiwa imya iman. Как вас зовут? My name is Behrus. А? Спасибо большое. Very nice night. А? Have a nice night. Okay, thank you. तो आम तौर पे घरों से लोग बाहर निकल आते हैं और कोई भी साफ़ सुथरी जगह तो वैसे ही हर जगह साफ़ सुथरी है, बहुत ही नीट एंड क्लीन है। तो छोटे छोटे बच्चे जो हैं अपने फैमिली के साथ भी बाहर निकल आते हैं, बैठते हैं, एंजॉय करते हैं और उनको बाकायदा इस चीज़ की ट्रेनिंग दी जाती है कि जब उन्होंने बाहर आना है तो कैसे एंजॉय करना है, क्या क्या चीज़ें देखनी हैं। तो इस तरह ये दोस्तों एक बहुत ही खूबसूरत शाम या रात है जो आप एंजॉय करते हैं। अगले दिन फिर किसी और हिस्से की तरफ निकल जाते हैं। इस तरह ये पूरे का पूरा जो ज़िंदगी का निज़ाम है इनके गिर्द घूमता है और ये हर पहलू जो होता है ज़िंदगी का उसको भरपूर तरीके से एंजॉय करते हैं। आइए अब हम मस्जिद के करीब करीब पहुंच गए हैं। ये जनाब सामने देखिए, आपको मस्जिद नज़र आ रही है। थोड़ा सा और हम वॉक करके आगे की तरफ जाते हैं तो आपको ज़्यादा क्लैरिटी नज़र आ जाएगी। तो ये है जनाब बहुत बड़ा कंपाउंड और वो सामने बैकड्रॉप पे ग्राउंड पे आपको बड़ी ही खूबसूरत और बड़ी शानदार आला दर्जे की आर्टिस्टिक और ट्रेडिशनल नक्शो नगार से बनी हुई मस्जिद चार मीनार। अच्छा दोस्तों, देखने में वैसे ये लगता है रशियन या जो इनकी उज़्बेक लैंग्वेज है, अगर गौर से देखें तो चार मीनार से मुराद चौर, ये चौर कहते हैं, चौर मीनार से मुराद चार है बेसिकली, ठीक है। और मीनार वही है जो लफ्ज़ है, तो चार चौके मीनार हैं इस मस्जिद के, इसलिए इसका नाम जो है चार मीनार मस्जिद है। बाकी बड़ी ही एलिगेंट अंदाज में ये मस्जिद बनाई गई है। इसका जो फेस है आप ज़रा गौर से देखें तो बड़ा ही एलिगेंट है, कैलीग्राफी बड़ी आला दर्जे की है। ऑफ वाइट इसका जो फसाद है, चेहरा है और उसके ऊपर बड़े ही खूबसूरत अंदाज में गोल्ड और ब्लूइश शेड के साथ कैलीग्राफी की गई है और इस तरह ये एक देखने से ताल्लुक़ रखने वाली मस्जिद है। इसके साथ ही साथ जो सामने लगे हुए फुआरे हैं और फ्रेश पानी, ताज़ा बिल्कुल ठंडा ठार जो पानी है और उन फुआरों की जो फुआर है, जो वेपर्स हैं जब वो उड़ के इस एनवायरनमेंट में, इस कंपाउंड में आते हैं तो इंसान का दिल करता है कि वो घंटों यहाँ पे बैठा रहे पुरसकून हो के एक रूहानी कैफियत में और बिल्कुल अपनी बॉडी को जो है एक ऐसी कैफियत में ले जाए जहाँ पे आराम, सुकून और उसकी जो रूह है उसको उसकी गहराई तक ये चीज़ जो है उसकी नफासत मस्जिद की जो है वो चली जाए। इस तरह ना सिर्फ ये कि मस्जिद का जो एनवायरनमेंट है अंदर का बाहर का वो बड़ा खूबसूरत है, बल्कि ये जो सामने कंपाउंड है ये एक बड़ा ही बामकसद कंपाउंड है, बहुत बड़ा कंपाउंड है। फुआरे लगे हुए हैं, बेशुमार बेंचेस हैं, असल में एक पूरा गार्डन है यहाँ पे। तो इसका मकसद ये है कि जो लोग अगर कोई नमाज़ वगैरह पढ़ने आता है या कोई बच्चे वगैरह, तो आम तौर पे इन लोगों का ये है कि फैमिली पूरी की पूरी आ जाती है। जिन लोगों ने नमाज़ पढ़नी है या इबादत करनी है वो कर लें, बाकी लोग जो हैं वो यहाँ पे घूमते फिरते हैं, बैठते हैं, गपशप लगाते हैं, फुआरे देखते हैं, रिफ़्रेश होते हैं और इस तरह उनकी जो एक एक्टिविटी है वो बड़े अच्छे तरीके से गुज़रती है। ये सामने लेफ़्ट साइड पे आपको बहुत बड़ी एक लाइब्रेरी या एक इंस्टीट्यूट मिलेगा रिलीजियस स्टडी के हवाले से, और ये फ्रंट पे जैसे जैसे लाइट्स के जो शेड हैं वो चेंज होते हैं, लाइट और ब्राइट, तो उस शेड के करस्पॉन्डिंग या मुतबादल जो है फिर जो यहाँ से अक्स निकलता है, ये जो रिफ्लेक्शन निकलती है उसकी वजह से इसका जो कलर है, जो डिज़ाइन है मस्जिद का, चेहरे का, वो बहुत ही खूबसूरत हो जाता है और दिल करता है कि इंसान ये मंज़र बैठा मुसलसल देखता रहे और अपनी रूह को ताज़ा करता रहे।
दोस्तों इसके साथ ही यहाँ पे आपको बहुत ही मशहूर किस्म की जो कंपाउंड है वहाँ पे हवा चलती हुई मिलेगी। उसकी वजह ये है कि इस मस्जिद के राइट साइड पे पूरा एक दरिया या एक नहर जो है मशहूर, वो ताशकंद के से अंदर से गुज़रने वाली, वो यहाँ से गुज़रती है। इस वजह से यहाँ का जो एनवायरनमेंट है वो बड़ा ही खूबसूरत लगता है और दिल करता है कि इंसान यहाँ पे बैठा रहे। मस्जिद को ज़रा बिल्कुल करीब होके देखें तो ऐसे लगता है कि इसका जो डिज़ाइन है, इसकी जो आर्टिस्टिक इसके ऊपर जो काम किया गया है, जो चीज़ें बनाई गई हैं, वो इंतहाई नफासत के साथ बनाई गई हैं। किसी भी फ्रैक्शन की पॉइंट की भी आपको जो गलती है वो नहीं मिलती। इस तरह ये एक शाहकार चीज़ है आर्किटेक्चरल पॉइंट ऑफ व्यू से भी, और जो मार्बल और जो फेस को उठाने का जो काम लगाया, ऐसे लगता है जैसे कि एक पर्ल है बहुत ही खूबसूरत अंदाज में जो एक डेज़र्ट के अंदर पड़ा हुआ है। और इस तरह ये अपनी खूबसूरती का जो आकाश है मस्जिद के अंदर जो है, ये तो अपनी जगह पे चीज़ है, लेकिन जो इसका कल्चरल सोशल पहलू है वो भी बड़ा इम्पॉर्टेंट है। यहाँ पे बहुत ज़्यादा जो इवेंट्स हैं मज़हब से रिलेटेड या जो सेलिब्रेशंस हैं, ईद उल फितर और इस तरह के जो वाक़यात होते हैं, बड़े अच्छे तरीके से यहाँ पे जो बनाए जाते हैं, अरेंज किया जाता है सारा कुछ जो है। और एक आला दर्जे की नफासत, खूबसूरती, बैलेंस आपको इसके हर एंगल पे मिलता है। फ़ोटोग्राफ़ी के लिए बेहतरीन जगह है। इसके बैकड्रॉप पे देखें, आपके सामने कितना ज़बरदस्त जो बैकड्रॉप है इसका बनता नज़र आता है। आप यहाँ पे वीडियोग्राफ़ी करें, फ़ोटोग्राफ़ी करें, अपनी यादें जो है उनको महफूज करें। ये एक ऐसी जगह है जो कि आपकी यादों में पूरी ज़िंदगी के लिए Это открой, да? О май гад. Извините, пожалуйста. देखिए ज़रा मस्जिद का बैलेंसपन देखिए और उसका अंदाज़ देखिए, खूबसूरती देखिए। बैकड्रॉप पे एक शाहकार चीज़ आपको नज़र आती है। ऐसे लगता है जैसे कोई ख्वाब की चीज़ जो है आप देख रहे हैं। सिर्फ़ एक खूबसूरत एनवायरनमेंट को बड़े अच्छे तरीके से डिज़ाइन किया गया है और हर चीज़ जो है उसको आर्टिस्टिक अंदाज में बनाया गया है। जो ही मस्जिद से आप बाहर निकलें तो बिल्कुल उसी तरह मेन रोड, इसका कंपाउंड क्रॉस करके मेन रोड पे दोबारा आ जाते हैं और ये मेन रोड जो है आपको फिर उस ब्रिज की तरफ ले जाता है। यहाँ से नीचे नहर जो है वो गुज़र रही है या छोटा दरिया जो है वो गुज़र रहा है। और ये एक बहुत बड़ा मशहूर स्पॉट है। लोग यहाँ पे शाम को अक्सर निकलते हैं फैमिलीज़ के साथ, बच्चों के साथ घूमने फिरने के लिए। एक ना सिर्फ ये एक रिफ़्रेशिंग स्पॉट है, जगह है, बल्कि अक्सर जो लोग हैं वो प्लानिंग के साथ यहाँ पे आके बैठते हैं, गपशप लगाते हैं, मिलते मिलाते हैं, अपनी बाकी की जो प्लानिंग्स हैं वो भी यहीं पे करते हैं। और खाने पीने के हवाले से भी यहाँ पे दूसरी तरफ जो है आपको रेस्टोरेंट्स मिलते हैं। यहाँ पे बैठ के आप अपनी पसंद का कोई भी खाना, हल्की फुल्की रिफ़्रेशमेंट, चाय, कॉफ़ी, ग्रीन टी, कुछ भी, या कोल्ड ड्रिंक वगैरह, पानी, इस तरह की चीज़ें बड़ी रेडीली अवेलेबल हैं मुनासिब कीमत पे। आप इस दरिया के किनारे बैठें, शाम की खूबसूरती को देखें और इस तरह आपका एक बहुत ही आला दर्जे का जो तफरीह का पहलू होता है वो पूरा हो जाता है। यहाँ बैठे हुए, गुज़रते हुए आप अंदाज़ा लगा सकते हैं कि ये जगह कितनी खूबसूरत होगी। वो सामने आपको चार मस्जिद नज़र आती है और इस तरह ये ब्रिज नज़र आता है। अक्सर लोग इस जगह पे ब्रिज को क्रॉस करते हैं और चलते हुए पानी को देखते हैं, एंजॉय करते हैं, फ़ोटोग्राफ़ी करते हैं, रिलैक्स करते हैं, गपशप लगाते हैं।
اور اگر آپ کے پاس زیادہ اسپیئر ٹائم ہو تو یہ سامنے نیچے جو راستہ ہے یہ ندی دریا کے کنارے کی طرف نیچے اتر رہا ہے. یہاں پہ بے شمار ورائٹی کے جو ریسٹورنٹس ہیں یہاں پہ آپ آئیں, اپنی پسند کا ٹریڈیشنل, لوکل, انٹرنیشنل جو بھی کھانا آپ جس بھی شکل کا کھانا جو ہے وہ یہاں پہ اویلیبل ہوتا ہے. آپ یہاں پہ بیٹھیں اور اندر بھی جگہ ہے کچھ آگے جا کے اس دریا کے کنارے بھی باہر آپ بیٹھ سکتے ہیں. اور اس طرح آپ سامنے آپ کو مسجد نظر آ رہی ہے اور دور ایک بہت بڑی ایک وہ حویلی ہے جس پہ لائٹ آپ کو نظر آ رہی ہے. وہ کوئی ٹریڈیشنل ایونٹ سینٹر ہے جو کہ آپ اویل کر سکتے ہیں. اب آپ دیکھ لیں کہ یہ کتنی زبردست جگہ ہے. یہاں پہ عام طور پہ اگر آپ نے کہیں بھی کچھ کھانا پینا خریداری کرنی یا کوئی, تو عام طور پہ یہ بچوں کے لیے بڑی زبردست جگہ سمجھی جاتی ہے. پورا دریا کے کنارے دونوں طرف جو روڈ ہے اس طرف والا روڈ زیادہ فنکشنل نہیں ہے. یہ روڈ بہت دور تک ہے آگے کی طرف, جہاں پہ وہ کھیلتے کودتے ہیں, سائیکلنگ کرتے ہیں, انجوائے کرتے ہیں, دوستوں کو ساتھ گپ شپ لگاتے ہیں, شرارتیں کرتے ہیں. اور پیرنٹس کے لیے یہ ایک بہت اچھی ایکٹیویٹی ہے. تو وہ ڈیلی اپنے بچوں کو اس طرح کی جو تفریح ہے وہ مہیا کرتے ہیں اور ان کی صحت کے لیے یہ ایک بہت اچھا جو عمل ہے وہ ثابت ہوتا ہے. اس شام کے متعلق یہ کہا جاتا ہے کہ اگر تھوڑی دیر یہاں پہ بیٹھ کے آنکھیں بند کر کے گہرے سانس لے کے یہاں سے آپ اٹھ کے جائیں تو یہ گارنٹی سے کہا جاتا ہے جی کہ یہ ہو ہی نہیں سکتا کہ آپ کے سارے دن کی تھکاوٹ یا جو کام کی فکر ہے یا جو پریشانی ہے وہ دور نہ ہوگی. اور یہ ہو ہی نہیں سکتا کہ آپ ینگ, ایکٹیو, انرجیٹک اپنے آپ کو فیل نہ کریں. سمجھیں آپ نے یہاں پہ بیٹھ کے اپنی باڈی کے اندر جو ہے انرجی کے پیکٹ جو ہیں وہ فل کر لیے ہیں, راکٹ فل کر لیے ہیں انرجی کے, جو کہ آپ کو اگلے دن چلانے کے لیے اور بلکہ اگلے پورا ہفتہ جو چلانے کے لیے کافی ہیں. اور پھر جب ان میں کمی آنے لگے تو آپ اسی طرح کی ایک اور ایکٹیویٹی کے لیے اسی جگہ یا کسی اور جگہ تاشکند کے اندر رات کے وقت نکل سکتے ہیں, انجوائے کر سکتے ہیں اور اس طرح اپنی زندگی کو رنگین بنا سکتے ہیں. چلیں جناب, اب ایز یوزول ہم دیکھتے ہیں کہ رشین لیسن 48 ہے. تو بیسیکلی یہ رشین ایڈجیکٹو ہیں جن کا مقصد یہ ہوتا ہے کہ جب آپ نے کوئی کویشچن پوچھنا ہے وچ یا وٹ کائنڈ آف والا, تو اس میں آپ ان کو کیسے یوز کریں گے. اچھا, اس میں ایک چیز ذہن میں رہے کہ رشین جو ایڈجیکٹو ہیں وہ بیسیکلی 4 قسم کے ہیں. پہلے بھی ایک دفعہ یہ ڈسکس ہوا ہے لیکن دوبارہ دیکھ لیں. ایک ہے قسم جس کو ہم میسکولن کہتے ہیں, دوسری ہے فیمینائن, تیسری ایک قسم ہے نیوٹر, ٹھیک ہے, اور چوتھی ہے جو پلورل کہلاتی ہے. تو ہر ایک کے لیے جو ایڈجیکٹو ہے وہ ڈیفرنٹ ہے. بیسیکلی سٹیم جو ہے وہ سب کا سیم ہے, صرف اینڈنگ جو ہے وہ تھوڑی سی فرق کے ساتھ جو ہے ہم پروننسیشن اس کی کرتے ہیں. اور آپ دیکھیں کہ جیسے ریڈ میں سارے جو ورڈ لکھے ہوئے ہیں بیسیکلی نیچے بلو میں لکھے ہوئے جو ہنٹ ہیں ان سے انہی سے ہی مل کے وہ لفظ جو ہے وہ بنا ہے. تو اس رینج کے اندر میسکولن کالم کے اندر میسکولن ہے, فیمینائن کے اندر سارے فیمینائن ہیں, اور نیوٹر کے اندر نیوٹر ہیں, اور اسی طرح پلورل کے نیچے سارے پلورل ہیں. ظاہر ہے تو جب 4 قسم کے آپ ایڈجیکٹو کرتے ہیں تو بیسیکلی بڑا تھوڑا سا فرق آپ کو پروننسیشن کے اندر محسوس ہوتا ہے, لیکن جب آپ پریکٹس کر لیتے ہیں تو فوراً آپ کو سمجھ آ جاتی ہے. آپ جب سنتے بھی ہیں یا بولتے بھی ہیں تو دوسرا بھی سمجھ آتا ہے کہ آپ کون سا ورڈ جو ہے وہ بول رہے ہیں. تو بیسیکلی آپ دیکھیں گے کہ میں کچھ ریپیٹ کرتا ہوں تو آپ بھی ان کی بہت اچھے طریقے سے پریکٹس کر لیں تو یہ بڑی روٹین میں آپ کو فوراً یہ چیز آ جاتی ہے اور پتہ بھی چل جاتا ہے کہ آپ بیسیکلی کون سا ورڈ میسکولن کا بات کر رہے ہیں, فیمینائن کی بات کر رہے ہیں, نیوٹر کی کر رہے ہیں یا پلورل کی بات کر رہے ہیں. تو جیسے دیکھیں پہلا نمبر 1 ہے نو وے. یہ بیسیکلی اوپر جو لکھے ہوئے ہیں ریڈ والے وہ بھی بے شک دیکھ لیں. پہلا ہے کاکوئے, میسکولن ہے یہ والا. اس کے بعد ہے ککائے, فیمینائن. پھر ہے کاکوئے, نیوٹر.
یعنی جو میسکولن بھی نہیں ہے فیمینن بھی. عام طور پہ جو چیزیں ہوتی ہیں ان کو ہم نیوٹرل میں لیتے ہیں. اسی طرح کاکیے یہ پلورل میں آ جاتا ہے. تو اسی کی بیس کے اوپر اسی پیٹرن کو ذہن میں رکھ کے آپ دیکھیں سارے کے سارے جو ایڈجیکٹیو ہیں وہ آپ کو نظر آتے ہیں اسی پیٹرن کے اندر. جیسے ون ہے نو وے, نو وائے, نو وے, نو وے. بہت تھوڑا فرق ہے اینڈنگ میں لیکن فرق ہے. آپ تھوڑا سا بولیں گے تو آپ کو سمجھ آ جائے گی اور پریکٹس سے آپ اس چیز کو بڑی ایزیلی سمجھ سکتے ہیں. سیکنڈ کراسی وے, کراسی وائے, کراسی وے, کراسی وے. کوئی بات نہیں, اگر آپ سے آپ مشکل لگتا ہو تو آپ جیسے بھی ایزیلی لفظ کہنا چاہتے ہیں وہ کہہ لیں. وقت کے ساتھ ساتھ وہ خود چیز جو ہے ٹھیک ہو جاتی ہے. کوئی اس میں اتنا ہارڈ اینڈ فاسٹ رول نہیں ہوتا. 3 بالشوئے, بالشائے, بالشوئے, بالشیے. کچھ لفظ ان کی اینڈنگ بالکل ملتی جلتی ہے, اس لیے کوئی مسئلہ نہیں. آپ نے جب بولنا ہے تو بولنے والا بھی سمجھ جاتا ہے کہ میں کیا کہہ رہا ہوں اور سننے والا بھی سمجھ جاتا ہے کہ آپ کیا کہہ رہے ہیں. اسی طرح 4 مالن کی, مالن کا, مالن کوئے, مالن کیے. تو اس طرح آپ باقی جو ورڈ ہیں ایڈجیکٹیو ہیں ان کی پریکٹس کریں اور آپ دیکھیں کہ کتنی تیزی کے ساتھ آپ جو ہے اس کو انڈرسٹینڈ کر لیتے ہیں اور اٹ از